ए मोनी, वो। का होगे जी? सुन ना। हाँ? खाना वाना मस्त बना डर, मैं कुकरी उकरी लेके आत हंव। काबर? हैं? काबर? मोर साथ तोर जीजा आत हे, तोर भांटो हा। आई मोर भांटो आत हे? हाँ, सही कहिथस का जी? फोन लगाय रहिसे, पहुंचने वाला हे। ले तो जा जल्दी से लेके आ। तो मैं कुकरी उकरी लेके आत हंव, मस्त बना डलबे आज। हाँ जी, हाँ। ये तो पहुंचिस यार। साढ़ू भाई। पाँव परत हंव जीजा। खुश रह, खुश रह। अउ सब बढ़िया? सब बढ़िया हे दे। अइसे का? जइसे फोन लगायस, उसने दौड़ के आ गया सीधा। ले ना सारी, बैग ले रख दे। कइसे भांटो, बने गोरिया गोरिया दिखत? अरे काबर नइ देखबो भैया, खाते पीते घर के हे ना हम। ले ते बनाबे ना, हमारा चल। ले ना ते काय बर जाहूं कि कहाथस कुकरी मुर्गी बर? सब्जी बर जाहूं। लसरहा सुने हंव। हाँ। एक कन थोड़ा अलग बुता हे यार, एक ठन गाँव में काम हे ना। अइसे मैं का? आत हंव ना। त सुन ना। हाँ। मऊहाटी चलही धन देसी उसी वाले? ते अपन हिसाब से ला लेबे। अइसे का? लेकिन एक जरूरी थोड़ा काम हे। ठीक हे, ठीक हे, ले। ले मिलहूं ना। हाँ, हाँ। हाँ। ये घर वाले ताय तइसे लगथे, एकर खड़े रहिसे, टाटा करिसे, आना कहिके बुलात रहिसे। रहा भला काबर बुलात हे, एकन सोर खबर ले कहि जथों। कोई घर में हवे? कौन? मैं आ। अउ सब बढ़िया? सब बढ़िया, तैं बता, आज बहुत दिन बाद दिखत हस। अइसे का? त? अब का हे, घूमे फिरे असन आ जाथों, सगा सोगा रहिथे ए डहन त, तो ओतना समय में थोड़ा मोला अइसे इशारा करके बुलायस ना, मैं का बात हे, सुन ना। बोल ना। घर में तो कोई नइ हे ना? कोई नइ हे, अकेले तभे बुलाय पगला, तौल नइ समझस तहूं, त हाँ? चल ना, अंदर बइठ के बातचीत करबो। हाँ, तो चल ना, बइठबो ना, ले, चल, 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 चल। कोई नइ हे ना घर में? नहीं हे कोई, अकेले हंव, तभे तो बुलाय हंव। अइसे का? अउ बता, सब ठीक? एकदम टनाटन हे। सुन ना, एक बात बोलना रहिसे। अरे बोल ना पगली, ते 10 बात बोल ना, घर में तो कोई नइ हे कि ते तो मैं हवन, हाँ। ओमे कहीं केहे वाले का बात हे? का हे ना, ते पिछली बार अउ आय रहे हस नहीं? हाँ। चालू ओखर घर मा। हाँ। त मैं तोला देखे रहे हंव, पता हे, जब से तोला देखे हंव ना, तब से मोला ना, आप बताओ, तोला शरम आथे, मोला कइसे बताओ? अइसे का? मतलब, बहुत मैं ना, जब ले तोला देखे हंव ना, हाँ। तब ले मोरो मन हा कुकुर, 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 अइसे का लगत रहिसे। होत रहिस, वही तो। अच्छा बतास, मैं कोई नइ जानत हे, हाँ। मैं आहूं तेला, हाँ, मेहमान घर आय रहे हंव, घूम फिर के आदमी कोई बोले हंव ला, ले जल्दी से आ जाबे, किस मेहमान घर आय हंव। हाँ, अब मैं तो अइसे भी ठाड़ कुंवारा हंव पगली। ए दादा। अरे हाँ, मैं कुंवारा हंव, बोल ना, बोल ना। अउ कहीं बात हे का? बात तो रहिस हवय, अउ सुन ना। हाँ। एक अउ बात रहिस हवय, करबे का? अरे बोल ना पगली, ते की भी मैं मना कर दूं, अरे मोर जान। बोला ना, हाँ, सुन ना, सुन ना। हाँ। 1000 रुपया के जरूरत रहिस हवय। बस, कोई जरूरी काम रहिस का? हाँ, काम तो रहिस हवय, लेकिन अउ लगही तो मैं मांग लहूं बेझिझक। हाँ, अरे ले ना, ले ना पगली। अभी फिलहाल का बोलथे, 1000 दे दे। ले ना, 1000 ले ना, अउ जी जरूरत पड़ही तब ते मोर से ले ले। हाँ, हाँ, ठीक हे। अभी तो तैं इहें रहिबे ना? हाँ, अभी 2-4 दिन इहिंचे रहूं मैं, हाँ। 2-4 दिन रहिबे। हाँ, चल, इंतजार करत होही मेहमान मन भी, खाना पीना खा ले करके, हाँ, हाँ, नहीं कहाँ चल दिए कि हाँ, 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 जा, जल्दी जा। वाह, चल। I love you. I love you too. Bye, bye, bye. ले, वो मिलबे, ठीक हे? ओके। हाँ, जा। आइस का वो? तोर जीजा आगे का? नइ आय हे जी। अरे, कतका बेर आही? कहाँ गे हे न कहाँ यार, कब से बइठा? कहाँ चल देथस भाई मार? अरे, भाई गे वो संगवारी घर एक झन पुराना वाले। इहो तोर संगवारी आगे हमर गाँव जी। अब आ जात रहिथों तो मुलाकात हो ही जाथे। ये व्यवस्था हो गई का? तो अच्छा, अच्छा। अभी का कुकरी बनत हे। अच्छा, टाइम हे थोड़ा। टाइम हे थोड़ा से। अउ हमर सारी कहाँ चल देथे? वो घर डाहन हे का? वही तो बनात हे वो कमरा में। अइसे का? हाँ। त चल ना, थोड़ा नीट मारे के आदत हे ज्यादा। ले, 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 ले। अरे, वो लूज पेक रहिस होही। पेक रहिस होही ना। ले लो। एक चीज बतात हूँ, ये तोर मोर आपसी बीच के बात हे। ये तुहर गांव में आय हूँ ना, एक झन से मुलाकात होइस यार। कितना सुंदर माल हे, का चेस्टी से यार, पतली दुबली मस्त एकदम वांटेड। माँ कसम किस विस लेके। पूरा एक मई कर दे यार, इतना दिल पिघल गे। त घर ह कोन मेर हे, बताबे अरे जी। बस्ती तरफ हे यार, का घर ला बताऊं यार। तोर बिना नहीं रह सकूं कहिस यार, माँ कसम, मोर दिल पिघल गे। वो कहिथे, मोर वाले जब देखबे नहीं, सुनत थोड़ी नहीं भाई। नहीं। मोर वाले जब देखबे नहीं, हाँ। अइसे लगही पगला तोला, ते हट जा भाई, मोला सेट करन दे। मोर हाथ पैर जोड़बे ते ह। माँ कसम, मोरो कोई कम नहीं हे। एकदम ना, अइसे लगथे जने मन ना कहीं ना वो अप्सरा अइसे जमीन में उतर के आ हे मोरेच बर, अइसे लगथे पगला। अइसे का? तहूँ सेट करे से। यार, पगली दुगली मस्त, मतलब कनिहा, बोला बोलथे नहीं, जीरो तो मैं बता दिस ना छोरी, वो भी उसने सेम टू सेम हे यार। सुन ना, हाँ। नींद आत, नींद आत हे। ज्यादा हो गई। ले, मैं खाय बर उठाहूँ, सब्जी भुंजा उंजा जाही त। हाँ, मैं थोड़ा लेट हाँ, आता हूँ। थोड़ा लेट। सब्जी बन जाए ना तो उठा दे। हाँ, हाँ, हाँ। साढ़ू भाई जो अइसे बोलत हे, मोला तो लगत हे साले मोरे वाले सेट कर डरे हे का? नहीं, मोला एक पकड़ देख के आना चाहिए। सब्जी बना ले। हाँ। कहाँ गे रहे? कहूँ नहीं, घर में वो का साढ़ू भैया हे ना। तैं अइसन कइसे लड़भड़ाथस एकदम? वो हल्का से ले लिया था यार थोड़ा। जानथस ना, वो पिए के बाद में तो मैं तोर कना आथों। अच्छा, हाँ। अउ का कोनो देखिस तो नहीं आय हे ता? कोई नहीं देखे, टेंशन मत ले। का हे, जतका दारू में नशा नहीं ना, ओतका तोर आँखी में नशा हे वो। अउ कइसे हे बता? सब ठीक ठाक? सब ठीक ठाक हे एकदम। पैसा? पैसा यार। राकेश का काम हे, मोला तबीयत ठीक नहीं लगत हे, हॉस्पिटल जाऊंगा तो मोर कने 1 रुपया नहीं हे यार, पता हे तोला। तो पैसा कल परसों ले लेबे ना। कल परसों? अभी नहीं हे तोर पास? अभी नहीं रखे, कल परसों पी के आ गया सो अभी पैसा नहीं हे कइसे? वो साढ़ू आ हे ना, तेखर बर तो मंगवाय रहे हों। अच्छा, अइसे बात हे। हाँ, ठीक हे। ले ठीक हे, तो आबे ना पक्का, कल हो जाही, हाँ, कल। हाँ। कल हो जाही। हाँ, हो जाही ना। अउ सुन ना। हाँ। अभी नहीं, कल यार, फिर वही बीच में बाधा सन मार देथस। तो चल, कल ना भाई, कल तो पैसा देबे प्यार करथस कि नहीं करथस? करथों, बहुत प्यार करथों। माँ कसम। माँ कसम। चल ले। अउ कल आबे, जल्दी आबे, हाँ, ठीक हे? हाँ। ले जा, आराम से जाबे। हाँ। पैसा लेके आबे। जा ना, तैं मोला पैसा दे या मत दे, वैसे भी तोर साढ़ू तो वैसे बैठे हे मोला पैसा दे बर। सब्जी वब्जी तो बन गे, मोला बोल देथों खाना खाय बर। अरे जीजा हे बस में। जीजा, जीजा, हाँ। उठ ना गा। अरे, हाँ। थोड़ा उठा दो सारे। उठ, उठ, उठ। का चीज? खाना वाना सब बन गे, सब्जी उब्जी, खाना नहीं खावा का? अउ कहाँ हवय वो हा? अरे, मुर्गा बने में थोड़ा लेट हे, मैं थोड़ा बस्ती डाहन ले घूम फिर के आत के, अभी तक नहीं आय का? बस्ती डाहन गे हे? हाँ, हाँ, घूम फिर के आत हूँ बोले, अब कहाँ गे तेला महूँ नहीं जानों। ले, तैं सो जा, मैं देख के आत हूँ, तहाँ फिर निकालहूँ खाना, ठीक हे? अच्छा, ठीक हे। अरे, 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 अरे। सुसु आय। कहाँ गे रहे तैं? मैं ह दे गे रहेंव तोकन भाई ओखर घर तैं का करे ल गे रहे हस? अरे, इसने गाँव जात रहेंव त मैं केहेंव मिल लेथों रे भाई कि थोकन भीतरी में खुश रहे। तोला लाज शरम नहीं लगत जी, हाँ? एती बर घर में मेहमान आय हे, तैं एती तेती किंदरत हस, बेचारा मोर भांटो ह अकेला सुते हे घर में। तोला एक आध कनी कुछ लगथे कि नहीं? ओला कहे रहेंव वो साग बनही त आके उठाहूँ भैया, अइसे कि वो सुता उठा के आहूँ। अब तैं इखर घर में ज्यादा जाय जुआय मत करे कर, समझ गेस ना? अरे हव रे। चल निकल घर डहर, मैं आवत हूँ। ठीक हे ना। निकल ना वो घर ले। का हो, कुकुर कस चिल्लात हस एकदम? कुकुर कहत हस मोला? का हो गे? तैं छत्तीसा नहीं तो कब के जब ले इहाँ आय हस तब ले, हैं? का जादू डालत हस तैं सब्बो आदमी मन ऊपर? मोर आदमी ल देखत हों तोरे घर में आके घुसरे रहिथे। का तोर आदमी घुसरे रहिथे? दुनिया के आदमी आवत का मोरेच घर में, हाँ? आवत हे। मैं बुलाथों का? मैं बुलाथों, देखे हस? तैं ह बुलाथस, तैं ह का करथस पता नहीं। तैं बहुत ज्यादा वो हवस, पता हे, चालू हवस तैं। अच्छा सुन, मोर बात ला पहली सुन, समझे? मैं तोर आदमी मन ला कोई नहीं बुलाओं, समझे? तोर जीजा अउ तोर आदमी खुद मोला पसंद करथे, मोर ऊपर मरथे, ओमन खुद आथे, मैं नहीं जाऊँ ओमन ला बुलाय बर, समझे? अच्छा, ओमन तोर ऊपर मरथे? मरथे मोर ऊपर, समझे? नहीं तो यकीन नहीं हे ना, त कल आही, कल आके त देख लेबे, समझे? तोर दूनों आही, तोर जीजा भी आही अउ तोर डउका आही, देखबे, यकीन नहीं ना तोला, त कल आके त देख लेबे। त ओमन मरथे त अपन घर में काबर घुसेरथस ओमन ला, तेन ला बता। काबर नहीं घुसेड़हूं ले बता, हाँ, जब ओमन आथे त मोला भगा दे ले, तैं आ त तोला भगावां मैं। अगर तोला यकीन नहीं है ना, त अगर तोर डौका तोर जीजा मोर घर आही, ठीक है? अउ उत्ते ही समय तैं आके पहिली मोर घर में रहिबे अउ लुका के देखबे, समझे? काखर गलती है दिख जाही। ऐसे? हाँ। ले त ठीक है, मैं कल पहिली ले आहूं अउ देखहूं काखर गलती। अगर तोर गलती नहीं ना, तोला ऐसे चुंगिया चुंगिया घिसला घिसला के मारहूं ना कि कभू कोकरो डौका लइका ल बिगाड़े के ना तोर कोशिश नहीं। हाँ, चल ठीक है, तोर गलती होही ना, फिर मैं तोला मारहूं, बतात हंव। अरे जा रे। तुमन किसे दोनों कोई झुंझुआ बैठे हो, आय? खाना बन गया यार? खाना वाना सब बन गे, चला वो घर में। चल साले, चला। चलो खाना वाना खा ले। अतेक ला पी डरे हव गा तुहू मन। साढ़ू तो अभी सोए हे। आय, चल ऊपर घर डहर ले थोड़ा टाइम पास करके आ जात हूँ यार। चल, चलना चाहिए। आहाहा, साढ़ू के दरवाजा बंद है, मतलब साढ़ू सुत के उठे नहीं है। अउ हमर घर के तको लगथे खेत खार तरिया नदिया गे होही। ये मस्त मौका है बेटा, जाके चुपचाप सट ले मिल के आ जा। अरे वाह यार। रिया, ये रिया। हाँ। अरे सुन ना पगली। अरे आ गई। अरे मौसम कितना सुहाना है यार। हाँ, वही तो महूं देखा ना, कितना अच्छा मौसम है। अंदर चल ना, अंदर चल ना। चल ना, मैं तो कब के इंतजार करत हूँ, कब तैं आओ तो मैं अंदर ला। ऐसे। चल बैठ, बैठ। अउ बढ़िया ना? सब बढ़िया, तैं बता। पगली, रात भर नींद आवेच नहीं करत रहिस। कैसे मोर याद आ भाई, भाई, बहुत सुरता आइस रे मोर जानू, मोर हीरा, मोर पंछी, माँ कसम। मोला पता रहिस कि तैं नहीं सोबे करके, पता है। ऐसे महूं ला रात भर नींद नहीं आइस हे, पता है। मैं कब देखत रहेंव कि कब तैं आस, कब मतलब मिलंव ऐसे करके। माँ कसम, तो एक एक शब्द बर तरसत रहेंव पगली। सुन ना, अउ तोर पत्नी शक तो नहीं करिस? नहीं करे पागल। अरे छोड़ ना, वो रिजेक्टेड हो गए। तोर जैसे कहाँ मिलही यार? तो जानथस ना, गाँव में मैं बस, हाँ। अरे पगली, दिखथस रे, जो दिखथे वो बिकथे कि रिया, मैं जानू, कोई आ गे, माय बेबी। तू जा, तू जा, निकाल दे मत ना। आ रिया, आ। देखे, तोर जीजा के हरकत ला, अभी तोर डौका आथे, देखबे। हाँ। आ जा। आ रिया, आ रिया। कैसे इतना टाइम ले आत हवस? हैं? सूत उठ के का बाहिर भाटा तक आदमी नहीं जाए का बे का? तोरे के एकदम झपाए पर झपाए पर ही का? झपाए पर झपाए नहीं का था, बैठ। समझती नहीं है ना। समझती नहीं है यार, समझती नहीं है। आओ सारी, what's up, how do you do? सारी। रुक, रुक, दीदी, सुन, ए दीदी, सुन, सुन, सुन। ये बस दोषी नहीं है, समझे? एक अउ हे, उहू ला लात हंव। ला, उहू ला। जानू। सानी। आओ ना। आ गया। मिलिए। जीजा। अब दीदी साढ़ू, बता। मोला तोर से ये उम्मीद नहीं रहिसे कि तैं मोरे माल में डाका डालबे बनाबे। ए, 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 पहली अपन आप ला देख, तैं समझ गेस ना? अउ जीजा तैं चुपचाप तुरंत अपन सामान पैक कर अउ अपन घर निकल। चल भैया, चल। तैं कहाँ जात हस? साढ़ू भाई मैं निकलत हूँ। काबर कि मोर दीदी के तैं जिंदगी ल खराब करत हस ना, तोला मैं यहाँ रखेच नहीं सकंव। चल रुक ना यार, एक आध दू दिन अउ रुक जाते भाई, मोर तो कुटा जाते ना। अब तैं कुटत ले गेला बने। बने करे बहिनी, जेन तैं मोला बता दिए हवस। मैं तो देखे बहिनी, मोला गलत समझत रहे, अब देख डरेस अपन आँखी से। चल ना, तोला घर में बता, चल।